का बात हे जी, एकदम खुश नजर आत हस। संगवारी हो, मोर पापा आगे, देखो। मम्मी तो देखो संगवारी हो, सब के पापा मन ह लुगरा देथे तीजा में साड़ी, तो मोर पापा सीधा गोल्ड लाए मोर बर। हाँ बेटा, ये क्या है? एमन मोर संगवारी हरे, एमन ह मोर संगवारी हरे, एमन ह। संगवारी हो, हमर शादी ल 5 साल हो गए हे, तो चलो जानथों मोर पतिदेव से ओला कैसे लगत हे। ए, सुन तो, सुन ना, ए जी, हमर शादी ल 5 साल कंप्लीट होने वाला है, कैसे लगत तोला? कैसे लगी जी? पूरा जरे असन लगा। का बात हे जी, एकदम खुश नजर आत हस। तोर तो खुशी के ठिकाना नहीं, ऐसे लगथे। तो खुश नहीं रहूं का? मोर घर में कोई स्पेशल आने वाला है। अउ का बनात हस स्पेशल? स्पेशल मोर पतिदेव फेवरेट, यानी तोर फेवरेट बनत हे पोहा। यहाँ पोहा नहीं जरूर। बरबट्टी सब्जी, एकदम पोहा। जल्दी जल्दी बनात हूँ, आन दिन तीन रांध के खाबे जी, तो कौन रांध के दी? लेडीज मन तीजा काबर जाथे यार, समझ नहीं आय, हमन ला काबर नहीं लेगे? तुमन चलो, तुम्हारा कौन मना करे? तुमन तीजा चलो। संगवारी हो, ए मन ह तीजा जाथे, लेकिन हमर मन के तो वाट लग जाथे। बनात हूँ जी पोहा में। देख के पोहा ल जलाबे मत ना, तोर खुशी के कारण। नहीं बनात जी, मोला भी इतना पता है, बनात बनात अब 4 साल हो गए। पहले नहीं बनात था, शादी में हमारी इच्छा। यहाँ एक बार बना बना 4 साल पूरा कंप्लीट हो गए संगवारी हो मोर। लेकिन तोर चेहरा में ज्यादा खुशी है, पता है, बहुत ज्यादा खुशी है आज तो। संगवारी हो, आप मन अभी वीडियो में पूरा लास्ट तक बने रहो। मैं काबर खुश हूँ आज इतना, आप मन ला भी पता चल जाही। मोर खुशी के ठिकाना नहीं है। और ये टाइम में हर झन मन ही खुश रहते हैं, तो मैं बहुत खुश हूँ। हमर पतिदेव फेवरेट डिश बना के पोहा, एती देखो, एती दिखा, एती पोहा बना के मस्त, मस्त पोहा बना के आलू मन भुंजात हे, ओकर बाद पोहा डालहूँ। और ये एती आज जल्दी जल्दी बनात हूँ। ये देखो करेला के सब्जी, एला करेला तल के निकाल डले हूँ। तो बहुत जल्दी बनात हूँ जी मैं, लेकिन बहुत जल्दी। आश्चर्य लगत हे, बरबट्टी आलू के सब्जी और बना तेरी पोहा, नहा खोर के रेडी, पूजा पाठ सब कंप्लीट, आज सब जल्दी जल्दी। तो संगवारी हो, आप मन ब्लॉग में बने रहो, लास्ट तक बने रहो। का डाले जी, लेकिन मोर बर जानथस कि मैं काला खाथों, शक्कर डालेस कि नहीं डाले? अरे यार, मैं शक्कर डाले बर नहीं मांगे। देखे संगवारी हो, एकरे कारण बोलो कि ज्यादा खुश मत हो, खुशी के कारण देख। मेरा तो अभी भी कुछ नहीं बिगड़े, ऊपर से चिढ़ा के पैसे। तो मोर पति देव मीठा पोहा बहुत पसंद है, ओकर बाद डाले लगथे। तो नमक डालत हस कि शक्कर डालत हस? शक्कर हरे जी, नमक नहीं हरे। संगवारी हो, देखो पोहा बन के रेडी है और मैं डाल देव अब सेव मोर पति देव बर, और ये देखो मोर बर भी निकाल ले हूँ। और प्याज खाना और जरूरी है मोर पति देव ला पोहा के साथ, तो मिर्ची भी डालहूँ एक ठो। तो चलो पति देव ला देथों। तो चलो संगवारी हो, देखो पोहा, देखो मोला एकदम भुखा गे हे बेचारा ह। ए ले जी। आई। अरे बाप रे। मोबाइल चलात रहत हे बैठ के। तो पति देव खा नाम तो नहीं है। मस्त। एक नंबर टेस्टी है ना? खा के देखो ना। खाना तो जी, कौन मना करत तो खा लो। अच्छा है। तो संगवारी हो, एक नंबर यार। खा लेथन पहली पोहा। तो तुम खा लेंगे यार। मैं खात हूँ, निकालत हूँ ना। चलो ठीक है, तो बने रहो आप मन ह। और ये देखो, एंजॉय करत हे मस्त पोहा। कैसे लगत जी? एक नंबर। मस्त। इसने एक ठन नाश्ता रोज खाबो का, पैसा बाँची। मैं तो बोलूँ जी, मोर लिए पोहा बिल्कुल बनाए कर। और संगवारी हो, ये देखो, बैठ गए हमन खाए बोजे बर। कैसे हो दीदी? अब मोर दीदी तको आगे, ये दे, अब ये दे नौटंकी देख लो। और दीदी भी आगे, कैसे दीदी? हाँ। और मोर अभी सब्जी बन गए है और ये पोहा अभी खात हन हमन ह। सब्जी बन गई संगवारी हो, आलू बरबट्टी और करेला तल के रखे हो, करेला बनाहूँ ऐसे करके। तो दीदी ल कहात हो, दीदी ओकर मन घर ले करके आतेस नहीं हो ऐसे की, कैसे हो? हाँ, और जल्दी आगे तो जल्दी मत कर, ऐसे कहाँ से है? तो संगवारी हो, अभी एक ठो कहूँ सब्जी बचे हैं, और आज दीदी जल्दी आ गए हैं। और तन ओकर बाद गैस में बनाबे, तेल वेल छिटकथे, तन चोरोर बोरोर होथे, कंझट लगथे, तेकर सेती दीदी ल कहात हूँ, जाओ काकरो घर ले करके आ जाते हैं। ओकर बाद फिर मैं जब तक के बना लूँ खाना वाना, चावल बस के छोड़ सब्जी मन ला बना के रखूँ ऐसे करके। त दीदी जातेच रहिस हे, त मैं बोले अब नाश्ता बन गे, त नाश्ता करके जा करके, त हमन देखो अभी खाथन पोहा। तो आप मन ब्लॉग में बने रहो भाई। अरे, कोई खटखटा रहे क्या दरवाजे को? देख तो। लगथे आ गे हे, चलो। अब ते रांध के खाबे तो ठीक है। तो पहले तो कैसे लगथे संगवारी? अरे, इधर से आ गए चुक्कू। संगवारी हो, चुक्कू पता चल गया पर नाना आइस करके। और मोर पापा आ गए होते। चुक्कू है यहाँ शटर डहान निकल के आ गए। और हमन अभी तीन दरवाजा खोला था। क्या लाए रे नानू? क्या लाए रे नानू रे? पिज्जा टॉफी खाना। संगवारी हो, मोर पापा आ गे। देखो, आप मन ला एकरे इंतजार करत हूँ मैं सुबह से। फाइनली आ गे पापा हा। तो चलो, पंखा उंखा चालू करथन, एकदम गरम हे, घामे घाम आवत हे। चीनी बोल के, अरे बाप रे, इतना सारा। चलो, अपने साहब करो नानू को। इसमें मिठाई होगा। मैं उसको उठा रही, बिल है वो, बिल है। पहले इधर हम जय जय करो, इधर रखो मिठाई। चलो, जय करो नानू को, साहेब बनाओ। साहेब, गले लगो नानू से, गले लगो। नजर उतारो नानू का, ये हाथ करो। Thank you बोलो, चॉकलेट दिए ना आपको, thank you बोलो। किसी को, किसी को नानू को। आप नानू भी देंगे ना? हाँ, नहीं पोछो, नहीं पोछा कहा। ए ना, सब संगवारी लोग को दिखाओ नानू कितना सारा चॉकलेट है। किसी का तो नहीं पोछता ना बेटा, चल रहा है। संगवारी लोग को बताओ पहले। हाँ, ऐसे बैठो। नानू के पास बैठो। ये ले, ध्यान से चॉकलेट। संगवारी लोग को बताओ, मेरे नानू इतना सारा चॉकलेट लाए हैं, तो बताओ ना। नहीं, अभी नहीं खोलो बेटा, वो हो जाएगा, फट जाएगा। चलो, ये चॉकलेट है, नानू को thank you बोलो, चलो, thank you बोलो। करना टाइम नहीं है, इसलिए बोलो। हाँ, मम्मी का फेवरेट मिठाई है। कलाकंद है, कलाकंद है कि का है? कलाकंद है ना? ये है का मलाई चॉकलेट? हाँ, गीला वाली कलाकंद। फेवरेट मिठाई। संगवारी हो, पापा हा आ गे हे अउ मोर ले ज्यादा तो मोर बेटा खुश हो गे हे, ओकर नानू आहे करके। अउ सुबह से ओला एकदम ज्यादा बतात नहीं रहे हूँ कि ओकर नाना जी आने वाला है, इसे करके, काबर कि बच्चा मन ला सुबह से बता देबे ना कि कोई आने वाला है, फिर एकदम एक्साइटेड हो जाथे। वो हर बात में चिड़चिड़ करथे और बार बार पूछथे, "कतना टाइम आही, कतना टाइम आही?" ऐसे करके। तेकर वजह से मैं मोर बेटा ल नहीं बता रहे हूँ। और अभी देखिस एकदम सरप्राइज हो गे। मोर दरवाजा में निकले से पहले मोर बेटा शटर ले डहान ले बुलक के निकल गे रिहिस अपन नानू से मिले बर। वो जान डलिस हे तो। तो चलो अब पापा ल पानी वगैरह देथन। चाहा। संगवारी हो, देखो पापा मोर बर का हे, यहाँ में काला है, देखो। वहाँ मोर बेटा ल देखो, देखो संगवारी हो, सब के पापा मन ह लुगरा देथे तीजा में साड़ी, तो मोर पापा सीधा गोल्ड ला हे मोर बर। ये देखो, गोल्ड, गोल्ड ज्वेलरी ला हे मोर बर। कैसे गा? कतना पड़िस? कतना पड़िस ते नहीं जानो कथे, तो आप मन ला बतात हूँ, लाए वाए नहीं हो, लेवे नहीं हो, हाँ, ये मोरे हरे, उहाँ छोड़े रहे हूँ। अभी राखी में गे रहे हूँ ना, तो आर्टिफिशियल मोला ज़्यादा पसंद है, त एला वहाँ रखवा दे रहे हूँ। त डेली वेयर बर एकदम अच्छा लगथे, यही वाले मोर कान के डेली वेयर में पहनथों मैं संगवारी हो। तेला मैं मंगाए रहे हूँ, और करधन ला भी वहीं रिहिस हे, तेला इसे डेली वेयर पहनथों। ये क्या पहन गया रे लड़की? क्या पहना है? ये क्या है बेटा? ये आपको भी। हाँ। अली। मैं खाऊंगा। ये इसको भी पहना दो कि इधर आ। आना, इधर, इधर आओ ना पहले आप। मैं खाऊंगा। उसको है ना, पहले इधर देखो, ऐसे देखो, पापा को देखो। नहीं। सोना के चांदी के पहन ले। ओए, ओए, ओए। संगवारी हो, अभी पापा हा पिक्चर देखत हेवे, अउ हमन सोचेन कि रूम ला थोड़ा बहुत साफ सफाई कर देथन, ठीक है। अउ पति देव के हालत ला देखो, ओकर कपड़ा ला पसीना पसीना हो गया, यहाँ पंखा भी नहीं लगे, त रेती वेती मन ला वो साइड शिफ्ट करत रहेन। थोड़ा त्योहार के साफ सफाई चलत हेवे। अउ मोर पापा अभी पिक्चर देखत हे, फिर खाना वाना दूहूँ ओमन ला। तो चलो संगवारी हो, अई यहाँ दे मन खड़े हे, अम्मा मन हा। आओ तहु मन आओ मोर ब्लॉग में। अउ पापा लेगे बर आ हे, त जीजा के रोटी कहाँ हे, दे ना। त संगवारी हो, अम्मा मन कहात हे, त पापा तीजा लेगे ला हे, त तीजा के रोटी कहाँ हे, ठीक है? हाँ। त तीजा के रोटी भी हेवे अउ पापा भी हावे। पापा टीवी देखत हे अम्मा, अउ का कहिथे, रोटी ह तको हवे, दे थोड़ा सा काम करत हूँ ना, दूहूँ। पापा रोटी ला हे, मिठाई ला हे संगवारी हो। आप मन ला भी दिखाए बर भूल गए हूँ का रोटी ला हे तेला। हाँ। काबर कि जब से वो आए बेचारा चाय नाश्ता करिस हे, हाँ। तब से वो टीवी देखत हे, वो हमन ह अपन घरेलू काम में लगे हन। हाँ, देखन दे। तो संगवारी हो, एमन दोनों झन अम्मा हरे, हाँ। जय जोहार बोल दे अम्मा। जय जोहार। तहु बोल ना हो, जय जोहार संगवारी हो। जय जोहार, जय जोहार संगवारी हो। एमन मोर संगवारी हरे, एमन ह मोर संगवारी हरे, एमन ह एकरे मन सन बैठथों मैं हा। हाँ। भले सियान हो गए, का हो संगवारी हो, लेकिन सियान मन से मिलबे त बहुत अच्छा लगथे। त हमन ह बैठथन एक साथ ही कर, अउ ये का सब्जी खाए तुमन ह? हमन ह चटनी, आमा के, नींबू के, अउ हमर घर कुंदरू। हाँ। हम कुंदरू साग खाए, हम अभी रात में। हमर भाई आजे चल देबे का तेहा, हमला एकदम सुन्ना सुन्ना लगी, जल्दी आबे भाई। त हमर पापा आए त जाबो हम, तुम अपन बेटी मन सन तीजा मनाहू, हम अपन मइके जाबो तीजा। हमर बेटी हा, जल्दी आबे भाई, बेटी तहो संगवारी हो, एमन ला सुन्ना लगी का, तहु सुन्ना लगी? जल्दी आबे, जल्दी आबे, हमला सुन्ना लगी। सुन्ना लगी तुमन ला? हाँ। का बैठबो, यही तो बैठन। त का हो, चौरा खाली हे, चौरा में बैठो, दोनों देरानी जेठानी सुख दुख गोठियाहू, मोर घाव का सब्जी, सब्जी उब्जी सुबह सुधारे बर नहीं लागो का यही पर? मोर घर ला राखू, मोर हाथ ले, ठीक है, तीजा का हाथ ले। हाँ, हाँ। त संगवारी हो, मैं भी बनाहूँ, का सब्जी बनाहूँ मैं, ये बनाहूँ, करेला बनाए हूँ, करेला बनाहूँ, बरबट्टी आलू बनाहूँ, अउ दाल बनाहूँ। तो अभी खाना वाना कोई दे नहीं हूँ। अउ दीदी एक बार आ गई काम वाली है, तो मैं कहूँ अभी एती खाना बना के फिर जस के तस हो जाथे, गंदा पोछा झाड़ू करबे, ते जा ओकर घर ले करके आ जाबे, जैनिन घर, गए नगर में जाथे तीकर घर। अउ मोर पति देव के हालत ला देखो संगवारी हो, अभी रूम के अपन बस ब्लॉग बनाथे, बोला काम, काम, काम। तो काम नहीं करबे जी, एक तो चले जाबे, फिर मोर लिए परेशानी। कहाँ जा रहे हो? अउ एती देखो, दीदी ह बर्तन मांजत हे। दीदी मांजत हे, मौसम देख सकत हो आप मन ह, मौसम पानी गिर जाही का दीदी? तो देखो, टीवी देखत हे संगवारी हो, अउ कौन सा पिक्चर देखत हे, देखो पिक्चर। तो उठ ना, खाना वाना गा पापा, चल खाना खाबे, चल। अस्कट लगथे का हमर घर? घर एकदम अस्कट आथे संगवारी हो, मोर पापा आथे त मात्र ओसीजीएस प्रोडक्शन हमर जो भी शॉर्ट फिल्म रहिथे ओला लगा दे रहिथन, हमन ह देखत रही या तो अपन नाती संग खेलत रहिथे, बाकी आराम करथे, ओला आए के मन भी नहीं करे है ज्यादा, वो आथे भी मजबूरी वाला, आथे अउ जाथे वाला। तो चलो अब मैं पापा ल खाना देथों, आप मन ह बने रहो। तो चलो पापा ल देथों सबसे पहले पानी अउ तो चुक्कू अपन नाना सन भातू खात हे, अपन नाना के लाडला बेटा हो। का का हे गा खाना में? करेला सब्जी, बरबट्टी आलू भुंजिया अउ दाल। संगवारी हो, हमर शादी ल 5 साल हो गए हे, तो चलो जानथों मोर पतिदेव से वो कैसे लगत हे। ए सुन तो, सुन ना, ए जी, हमर शादी ल 5 साल कंप्लीट होने वाला है, कैसे लगत तोला? कैसे लगी जी? पूरा जरे असन लगा। अरे हमर पतिदेव लगाथे अभी झाड़ू। त ए जी सुन ना, तो झाड़ू लगा के त संगवारी मन ह देखही भी, सब्सक्राइबर मन ह का कही, अपन पति झाड़ू लगा के कुछ बोलना चाहत? का की सब्सक्राइबर मन का कही? पत्नी की हमेशा हेल्प करना चाहिए, मतलब चलो तू पीछे नहीं मत कर। कितना अच्छा पति है ना वो, पति कितना अच्छा है वो। अभी शादी के बाद यही हालत है, यही सब नहीं कर रहे। अच्छा, देख ना ओकर हालत ला देखो, आप मन ला दिखात हूँ। हाँ दे, हार्दिक स्टूडियो। अब दिन भर कुछ काम नहीं करत ना, मइके जाए खुशी में, बस वही काम करवात हूँ। एदे ले दे हो कर देते न का जी, इधर। अब पहली ना, सबसे पहले मैं संगवारी हो यही साफ करूँ करके ना, उठाए इस प्रश्न ना। चल जी, आज रूम मतलब साफ करथन, कचरा मुड़ जाए पहले, लेकिन अपन साफ नहीं करत ना, मोला फंसा दिस, पता है। ऐसे कुछ नहीं है, ठीक। ये लइका मन सब झन मिलके ये कांच ला ओ साइड शिफ्ट करना रहिसे, वो छज्जा के नीचे में लगा रहिसे, ये साइड जगह गिरत रहिसे अलमारी के ऊपर, कटवाए हैं हमन ह। तो ये शिफ्ट करत हे, देखो बच्चा मन बेचारा पापा भी काम में लगा देना। काम ही काम ही। और ये साइड के दीवार है संगवारी हो, अब प्लेन हो जाही, मस्त है, ये बोर्ड वोर्ड सब चेंज होही। और कोई भी काम में लगे हैं अभी, अलमारी वाले कोना में चले जाही, यानी भगवान के जस्ट बगल में। और एक तो ये अलमारी छावे, देखो बच्चों के काम में लगे हैं। हमर बच्चा के लिए तो स्विमिंग पूल बन गए। क्यों? आप तो आउट हो गए। चल, हो गया तैयार? हाँ, मैं तैयार है, छोने दे नया साड़ी पहन डरे। पानी वानी अभी वाली आवत है एकदम। पानी? हाँ, जा रही। पानी के साथ। चुप, तेरे कपड़ा नहीं बदले। चुप्पू, कपड़ा वपड़ा नहीं बदलेगा बेटा, नाने घर भीगे जाएंगे तो। हैं? ऐसे जाबे? हाँ। चल, कपड़ा वपड़ा बदल के आ। दो ताली है, दो ताली। देख, पानी वानी चालू होत फिर। रेनकोट रख ले। चुप्पू का तो रेनकोट दे पापा। गाड़ी में जाबो। जल्दी कर। दीदी, ये साल तीजा नहीं जास का दीदी ते, हाँ? और तोरे घर मानू तीजा है। पीछे, ए, दे जी, दीदी देखा, दीदी लोती। हाँ। ओती दीदी है, ए साल मानवी संगवारी हो, हमर घर तीजा। तीजियानी दीदी हा, अउ मैं जात हों तीजा, अउ दीदी संभाली घर ला, ना दीदी? हाँ। राम के बेटा? हाँ। राम के पापा ला। त संगवारी हो, खाना पीना भी होगे, सब चीज होगे, अउ देखो पापा भी बैठे हे। तो आज के ब्लॉग ह मोर इतना ही रहिस हे, मिलबो एक नया वीडियो में। अउ अगर आप मन ला मोर ब्लॉग वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक, सब्सक्राइब अउ कमेंट करे बर मत भूलहू। और चैनल में नवा हो संगवारी हो तो बिल्कुल कमेंट करहू, आप मन हा सब्सक्राइब करहू चैनल ला। तो मिलथन एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार बोल पापा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बाय।